अम्मे सज्जस ओन्टे नू और ओन्टे नू अरखी सज्जस। और दोनों नू साथ एन्देर नंजस, ओन्टे नू अरखी सज्जस अइय्या भी केचुआ डालचस और अम्मे सज्जस अइय्या भी केचुआ डालचस। एरा लगदर पब्लिक कि भैया केचुआ डाला लगदर। अम्मे वाला नू केचुआ सला बड़ा मजा ती ओगा लगी रई। मगर अरखी वाला गन्नी नू डालचस कि केचुआ एन्देर मना ले बहुत जोर छटपटरा की केचुआ खिच्चा केरा। डॉक्टर्स मेंजस कि भाई नीन एन्दरा सिखरकर इय्या ती। माने ख़ोख़ा जुन तो मतवरस। सर, हम इसको देख के ये सीख पाए कि हम जो दारू पीते हैं ना सर, तो पेट में जितना कीड़ा रहता है ना, उसको इसी तरह का मार देते हैं। साला डॉक्टर समझा बरचस, साला आसिम समझा। माने आस तेंगा बेद्दालियस कुछ, मगर डॉक्टरस इन्नु इस तिंगियस सर। माने बालदस कि भाई फूल तक ने पिटी बात। तो बअना की मतलब रई कि नंग्है एरा मन एकासे काम नने आलर, है ना? डॉक्टर्स तो अन्ने तेंगा गे मा बरचकस। डॉक्टर्स तेंगा बेद्दालियस कि अरखी ओंडकन ती एन्दरा एन्दरा नुकसान मनी, एकासे नुकसान मनी। माने आसिन डॉक्टर्स सिखचस। माने इस तरह की इदिन नंगा गे संतुलित कमना है। मनन संतुलित, मन नू संतुलित ओन्दरका चिच्चकत होले नाम हर कुछ संभावना, हर कुछ नाम नना। से ले एन बओन कि इन्नन ता प्रवचन नू माने सुधार जरूर बरना चिअना। परिवार नू, एड़पा नू सुधार बरना, एड़पा नू शांति ओन्दरना रई। ओ वाला सिस्टमन थोड़ा थोड़ा अब आदतन अम्बना लगो, है ना? अरे, फोल्ड ननोन इवंदा टाइम हो जे, हैं? टाइम हो का?